सिंदूर भी लगन, अभी भी लगे हवय लगे बर, लेकिन आप मन ला दिखाई दिही त, दिखाई नहीं देवय आप मन ला, कहाँ दिही, थोड़ा बहुत नहीं दिखाई देवय, इहाँ से लेके इहाँ तक लगाबे ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब मन के एक बार फिर से मोर छोटे से मिनी ब्लॉग में। तो मैं आज और आप मन के लिए एक आप मन के कमेंट के जवाब दे ला आ गए हवं, बहुत ही तगड़ा वाला, तगड़ा वाला नहीं कह सकत ओला, और कई झन ला बुरा भी लगथे, कई झन ला ठीक भी लगथे, लेकिन आप मन के ही कमेंट में तो मैं हा रिप्लाई करथंव अपन से, मैं हा ऐसे कुछ बोल के तो नहीं करंव। तो आप मन के कमेंट ए रिहिस हवय संगवारी हो कि तेहा तोर पति हे, तोर लइका हे, ओखर बावजूद भी तेहा मांग में सिंदूर नी भरच और बिंदी नी लगावच और कान वान के नी पहिनच, जैसे करके ब्ला ब्ला दुनिया भर के बोलत रहिस हवय। पता हे ओला, मैं देखे हवं कमेंट ला। तो जेन अच्छा कमेंट रहिथे ओखर तो मैं हा वीडियो में ही जवाब दे देथंव, अपन के कमेंट में ही जवाब दे देथंव जेन अच्छा कमेंट करथे। लेकिन जेन बुरा कमेंट करथे, त बुरा कमेंट करइया मन बहुत झन रहिथे ना, तो ओकर लिए प्रॉपर ब्लॉग ही बनाए लगथे। कभी कभी मोर तो मने लगथे कि मैं ओला ओखर स्क्रीनशॉट लेके यहाँ सामने में वीडियो डाल के बनावंव करके, लेकिन ओला का मैं हा इतना ज़्यादा वो करहूँ यार, बेइज्जत करहूँ बेचारी ला। तो तै लड़की हस, जेन तोला लगिस हवय, तहूँ शादीशुदा होबे, तोला जेन लगिस हवय, गाँव के हालात के होबे, तैसे तै सोचे होबे, वैसे तै बोल दे हवस। जैसे टाइप से मोर जीवन हे, मैं ओला तो कोई नहीं जाने ना, मैं कैसे टाइप से अपन घर में हवं, का करथंव, सबके अपन अपन पसंद होथे। मैं और वीडियो बना रहे हवं, कल परसों ही डाले रहे हवं वीडियो ला, ओमा कोई भाई ला बोले रहे हवं मैं हा, जो ओखर कमेंट के जवाब दे रहे हवं, एहा खास तोर लिए हवय मैं हा। और पहली बात तो मोर घर में जॉइंट फैमिली नहीं रहा, ओखर वजह से मोर बच्चा ला कोई पकड़ैया नहीं रहा, तो मोला अकेला ही सब काम करे ला लगथे। मोला थोड़ा सा भी वक्त नहीं मिला एखर मारे कि मैं हा खाना बनाहूँ, तेला पाँच पाय बनाहूँ और झाड़ू लगाहूँ, चाहे पोछा लगाहूँ, एला पकड़े पकड़े ही सब चीज करहूँ। कोई दिन फैमिली के बीच में रहिबे त बातें अलग होथे, बच्चा ला कोई पकड़ लीन त घुमाए ला लेगे त तैं हा अपन सब काम कर ले, अपन आप ला भी संवार ले, लेकिन ऐसा नहीं रहा। मैं घर में अकेला रहिथंव, मोला सवेरे से उठे उठे 7 बजे उठा, चाहे 8 बजे उठा, चाहे जितना टाइम भी उठा, खाना तो मोला खुद बनाए लगथे, मोर बच्चा ल भी संभाले लगथे, मैं अपन खुद, और यहाँ तक से अपन वीडियो भी मैं खुद बनाए लगथे, ओखर लिए प्रॉपर टाइम निकाले लगथे। जब मोर बेटा सोही, ओखर बाद ही मैं वीडियो बनाहूँ, ऐसे ओखर जगे जगे नहीं बना सकंव। अभी भी मैं वीडियो बनावत हवं नहीं, तो मोर पास में खड़े खड़े खेलत हवय, ओखर आँखी के सामने मैं हवं, ओखर वजह से वो भी खेलत हवय नीचे में बैठ के। तो ऐसे होथे। और वहाँ पास भी किचन के पास ओला मैं लेके जाहूँ, बैठार दूहूँ, त वो खेलही करके बोलूँ नहीं, तो ऐसा नहीं खेले, वो मोर पैर ला पकड़ के खड़ा हो जाथे मोर पा करके। तो फिर ओला पाए पाए मैं खाना वाना जो भी बनाना रही वो बनाहूँ। नहाए के टाइम तो ओला खुद वहाँ पास बैठा लेथंव, ओखर बाद इतना सारा कपड़ा धोहूँ। और अभी वॉशिंग मशीन भी खराब हो गए हवय, त मोला कपड़ा अपन हाथ से धोए लगथे, त मैं ज़्यादा दिमाग कचर हो जाथे मोर, कहीं पानी ला कहीं कुछ कहीं कर दिही। अभी तो बाथरूम में ही गिर गे रिहिस हवय एक दिन, तो वैसे ऐसे होथे संगवारी हो। अभी मैं अकेला रहिथंव त, और मोर पति हे तेन ह तो चल देथे काम म, ओला का हेवय, वो बेचारा ह तो बहुत टाइम म आथे, त ओखर आवत ला सब चीज अइसने थोड़ी पड़े रहन देखूँ, मैं सब चीज ला करथंव, मोला भी खाए लगथे, पिए लगथे। तो ऐसे हवा मोर जीवन हा। और वीडियो के बारे में बोलत रहे हवा, सिंदूर के बारे में बोलत रहे, सिंदूर बिंदी विंदी करके। तो मैं हा, और इतना ज़्यादा भी मैं चमक धमक से नहीं रहंव घर में, मैं सही बतावत हवं। कभी कभी तो मैं वीडियो बनाथंव तो ऐसे मोर रोज के वीडियो ऐसे रहिथे, हम जेन दिन साड़ी पहनूँ नहीं, उही दिन आप मन मोला देखत होही कि मैं फुल तैयार होके बनाथंव। अदर वीडियो ऐसे अलग कपड़ा में बनाहूँ नहीं, ऐसे टी शर्ट लोअर वगैरह में। तो मैं वो दिन कुछ ना मेकअप करे रहंव, ना कुछ भी करे रहंव, बस मोर बच्चा सो रहिथे तो मैं मेकअप ले भी भुला जाथंव। मैं हा वीडियो बनाहूँ और घर के कुछ और बचे बचे काम ल करहूँ। तो ऐसे हवय संगवारी हो मोर पर्सनल जीवन हा यार। तो आप मन अइसन कमेंट करे से अच्छा है एक लड़की ला थोड़ा सा समझे के भी कोशिश करे करो कि ये हा कैसे करके रहत होही, कैसे करत होही, अपन ए जानही। और ककरो पसंद भी रहिथे भाई, ऐसे नहीं कहत हवं मैं हा। तोला ठीक लगिस हवय त तै बोल दे हवस बहिनी, मैं हा अपन बारे में तोला यही बताए बर ये ब्लॉग ला बनाए हवं। और क्या हुआ? देखा वे, अइसने स्टार्ट होथे, ये तो बहुत कम है। बा, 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 मम्मा रे, मम्मा बोल, ऐसे करके रोथे। तो का करंव, अकेला संभाले ला लगथे। ससुराल में सब झन रहिथे, तो उनकर तो बातें अलग रहिथे कि ससुराल में सब हवय, तो चल कोई पकड़ लिही, तो ये लगा लंव, वो लगा लंव, ऐसे रहिथे। तो मैं अकेला रहिथंव, तो मैं कुछ कर नहीं पावंव। मेन रीजन मोर बच्चा हरे। और घर के काम भी हरे, और उतना ज़्यादा भी वो नहीं लगे, थोड़ा सा सिंदूर लगाए में, बिंदी लगाए में, लेकिन मैं ज़्यादा चमक धमक में नहीं रहंव संगवारी हो, मैं सही बतावत हूँ। मोर पसंद है, मोला उतना ज़्यादा अच्छा नहीं लगे सजना संवरना, ओखर वजह से भी मैं ज़्यादा नहीं करंव। बिंदी भी लगाना रही तो एकदम छोटे से लगा लूँ, सिंदूर भी लगाना, अभी भी लगे हवे लगे बर, लेकिन आप मन ला दिखाई दिही त? दिखाई नहीं देवे आप मन ला, कहाँ दिही? थोड़ा बहुत नहीं दिखाई देवे, इहाँ से लेके इहाँ तक लगाबे ना, वो दिखाई देथे। त मोर बहिनी, तैं मोला माफ़ करबे, तोला बुरा लगिस होही त। और ऐसे ऐसे तो कई झन बोलथे बहिनी, ऐसे नहीं कि मैं तुही बस ला बतावत हूँ। तो संगवारी हो, आज के मैं हा मिनी ब्लॉग ला इही मेर समाप्त करत हूँ। खास मैं इही बात बताए ला आए रहे हूँ। तो मिलथन हमन ह नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।